अवाजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सामीन, हिन वक़्तु असांखे इन डेमन बाबति ख़ुसूसी प्रोग्राम में अवामी जमहूरी पार्टी जे सरवाण सिंध जे सीनियर एडवोकेट साईं अमानुल्लाह शेख साहब असांखे ज्वाइन कयो आहे। अमान साईं, वॾी महिरबानी रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सां ॻाल्हि ॿोल करण जे लाइ। महिरबानी अदा, महिरबानी। अमान साईं, सिंध जे माण्हुनि में हिकिड़ी बेचैनी ऐं अॼुकल्ह सोशल मीडिया ते तव्हां पाण ॾिसो पिया ऐं तव्हां इन तहरीक जा पाण हिसो बि थी विया आहियो त डैम जो जिन बोतल मां निकिरी आयो आहे ऐं चीफ जस्टिस हाणे त आर्टिकल 6 जा दावा ॾिए पियो। इन सॼी सूरत हाल खे, डैमन वारी सूरत हाल खे अचानक इनखे आए महीनो बि मुश्किल सां थियो आहे इमरान ख़ान खे, ऐं अचण सां ई ऐं उहो बि वरी चीफ जस्टिस जे हथां, इन समूरी सूरत हाल खे तव्हां कीअं पिया ॾिसो? अदा, मां सम्झां थो त चीफ जस्टिस साहब खे जेको पंहिंजो कमु करणु खपे उन कम में हुनजी दिलचस्पी घटि आहे, महमजोईअ में हुनजी दिलचस्पी वधीक आहे। हुनजे करे इन हद ताईं हलियो वियो आहे जेको डैम जी मुखालफ़त कंदो हुनखे मां आर्टिकल 6 जे अंदरि जेको आहे सो पंहिंजो कदम खणंदुसि। चीफ साहब खे ख़बर ई कान्हे का त आर्टिकल 6 जी माना छा आहे असली, ऐं उहा कंहिं ते लागू थींदो आहे। ऐं डैम हिकिड़ो इशू आहे बिटवीन द प्रोविंसिस, बिटवीन द फेडरेटिंग यूनिट्स। उनखे मां सदाई चवंदो आहियां त इहो एम्बिट में, माना इहो हदूद में थो अचे पियो। काउंसिल ऑफ कॉमन इंट्रेस्ट या पार्लियामेंट ऐं अॻ में 3 सूबाई असेंबलियूं हिनखे रद्द करे चुकियूं आहिनि। तंहिंजे करे कालाबाग डैम हिकिड़ो मुर्दार घोड़ो आहे। उनखे मुर्दार घोड़े में हवा विझी के ॿिया कम कढण था चाहिनि पिया। ऐं चीफ जस्टिस अॻे इहा वंगार वहंदा हुआ पंहिंजो किराए जा सियासी माण्हू, हाणे चीफ जस्टिस ई वंगार में पाए पियो आहे। हुनखे ज़हन में हिकिड़ो खलल चइजे उहो वेहिजी वियो आहे त मां जेको आहे मुल्क जी भलाई ॾे थो वञा पियो। जॾहिं माण्हुनि जे ज़हन में खलक वेहंदो आहे, खप्त वेहंदो आहे, तॾहिं उहे पंहिंजनि उसूल, नाम निहाद उसूलनि जे करे सॼे मुल्क खे नुक़सानु रसाईंदा आहिनि। चीफ जस्टिस ओॾां पियो वञे पियो। ऐं हुन सां गॾो गॾु जेको इमरान ख़ान इहो कराची में अची वियो डैम जे लाइ फंड रेज़िंग जो, या असांजो चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल बाजवा, इहे सभई हिक ई सिफ़ में बीठा आहिनि। इहो सभु आहे असली मसइलनि खां ध्यानु हटाइण जो। मां अव्हांखे ॿुधायां त जेका रक़म डैम कंहिंखे बि ठाहिण लाइ खपे उहा पाकिस्तान ईंदड़ 10 सालनि में बि गॾु नथो करे सघे। ही माण्हुनि खे अखियुनि में सूमो था विझनि। उन जो सबबु आहे त माण्हुनि जा जेके मसइला आहिनि, जेके माण्हुनि जा जेके बर्निंग इशूज़ आहिनि, जंहिंजे लाइ इमरान ख़ान वाइदो करे आयो इक़्तिदार में, उहे हिननि जे हल करण खां शायदि ॻरा हिननि खे हाणे महसूसु थियण लॻा आहिनि। हाणे हिते ई तव्हां ॾिसो त प्राइम मिनिस्टर हाउस जूं गाॾियूं था नीलाम कयूं, प्राइम मिनिस्टर हाउस जूं मेहूं था नीलाम कयूं। इहो त ईअं आहे जीअं कंहिंखे जेको आहे सो हिकिड़ो जादूअ जी छड़ी घुमाइजे त असां सभु कम सां लॻा पिया आहियूं। ॿिए पासे ॾांहुं तव्हां ॾिसो था त हीअ IMF वर्ल्ड बैंक जे आगॾो बीठा आहिनि त असांखे बेल आउट जे लाइ $12 अरब खपनि, यानी तरण जे लाइ, ॿुॾण खां तरण जे लाइ $12 अरब खपनि। हीअ सॼी जेका आहे ॻाल्हि पई थिए कंहिं ॿिए हवाले सां, मूंखे हिकिड़ो ॿियो हिन सां अनुमान बि थिए थो पियो त हीअ सदाई जेको आहे ॾेखारींदा हिकिड़ी हिन कंदा ॿी ॻाल्हि आहिनि। इमरान ख़ान हिते जेको आहे धारियुनि खे शनाख्ती कार्ड ठाहे ॾियण जी ॻाल्हि करे वियो आहे। इहो सिंध जे लाइ वॾे में वॾो जेको आहे सो बर्निंग इशू आहे। मां अॼु बि पंहिंजी तकीर में मलीर में हिन ॻाल्हि जो इज़हार करे चुको आहियां। जेतिरे क़दुरु डैम जो आहे त डैम जे लाइ असां बादशाह डैम हुजे, उनजे लाइ असांखे सीरियस रिज़र्वेशन्स आहिनि। कालाबाग डैम त छॾियो, पर उनजे लाइ बि सीरियस रिज़र्वेशन आहिनि। हिकिड़ो आहे त बादशाह डैम में पाणी किथे आहे जेको पाणी उन डैम में भरिबो, डैम में पाणी किथां ईंदो, हिकु इहा ॻाल्हि आहे। ॿियो, मुसलसिल सिंध जो माण्हू पाणी जेको आहे तरबला डैम खां वठी जीअं पाणी अचे थो उहो चोरी थो थिए पियो। उहो चोरी थी जॾहिं पंजनंद वटि पहुचे थो त सिंध जो शहर उतां 25-30 हज़ार चोरी थियो वञे। उनजे मां तव्हांखे ॿुधायां थो त चश्मा झेलम लिंक कैनाल बि पंजनंद खां मथां आहे। राइट चश्मा जेको आहे उहो बि पंहिंजो हिन खां मथां आहे, असांजे हिन पंजनंद खां। उहे पाणी पीअनि था, उहो पाणी पी पोइ जेको आहे पंजनंद वटि पाणी थो अचे त उतां सिंध खे शेयर थो मिले। त लॻातार इहो गुज़िरियल वरियनि खां वठी हितां पाणी चोरी थींदो थो रहे। वरी पंजनंद खां जॾहिं गुडू बैराज ताईं पाणी थो पहुचे त हितां असां हिन रस्ते सां विया आहियूं त हिते लिफ्ट मशीनूं लॻियूं पियूं आहिनि। ऐं साॻियो सिंध में ज़ुल्म आहे
त हिते जेके कालाबाग डैम ठहिया पिया आहिनि हितां जा वॾेरा पाणी चोरी था कनि। माना हुतां खां वठी सिंधू दरिया सां पंहिंजो तरबेला खां वठी हिन टेल ताईं सिंधू दरिया सां इहा हालत। कोटड़ी दराज में काॾां पाणी पियो अचे या सिंध जा 3 ज़िला जेके आहिनि पोख त छॾियो पाणी पीअण जे लाइ सिकनि था पिया। इहा सॼी तबाही जेका आहे सा इन जे लाइ आई आहे त हीअ जेका आहे मिसमैनेजमेंट आहे। हाणे हुन मिसमैनेजमेंट में पाणी आहे कोन, हिननि जो ज़ोर आहे त असां डैम ठाहींदासीं। मूंखे सम्झ में थो अचे पियो त डैम जेको आहे कालाबाग डैम जी त 3 सूबा मुखालफ़त था कनि पिया, 3 सूबा, तंहिंजे करे हिनखे त हथु लाइण जी मिड़ेई ॻाल्हियूं था कनि पिया। मूंखे त ताजुब थो लॻे पियो त चीफ जस्टिस 9 जून ते हिन हलंदड़ साल में असां बि सुप्रीम कोर्ट में विया हुआसीं। असांजे साम्हूं जेको आहे हिन बयानु ॾिनो त कालाबाग डैम जेको आहे सो नॉन इशू आहे ऐं 10 तारीख़ जी डान में इहो फ्रंट पेज ते आयो। यानी हिननि माण्हुनि जे बयाननि जूं कलाबाज़ियूं मूंखे त ताजुब थो लॻे पियो। तंहिंजे करे मां लॻे थो त सिंध जे लाइ ॿियो तबाहीअ जो सामान बि तयारु थियो आहे डैमनि जे नाले में। पर डैमनि जे नाले में बि असांखे क्लियर स्टैंड वठिणो आहे त बाबा जेसि ताईं तव्हां असांखे सिंध जे माण्हुनि खे तव्हां जेको आहे कॉन्फिडेंस में नथा वठो, जेसि ताईं सिंध जो माण्हू इन ते सहमत नथो थिए पियो त चंद टेक्निकल माण्हुनि जे चए ते असीं जेको आहे सो सिंध जी बर्बादी में तव्हां सां हिसेदार कोन थींदासीं। अमन साईं, हिते हिकिड़ो सुवाल असां मूं समेत असांजे सामाईन खे इहो मुंझाईंदड़ आहे त हलो कालाबाग डैम त तकरारी मामिलो आहे, आया भाषा डैम फिज़िकली टेक्निकली फिज़िबल रहंदो जेकॾहिं फ्यूचर ज़िद ते होड ते ठही बि वञे थो? अॼु इन ॾुखी सूरत हाल में जॾहिं पाणी पीअण खां कोन थो मिले त भाषा डैम में बि त पाणी भरिबो ऐं इहो ई सिंधू जो पाणी भरिबो, त इनखे तव्हां कीअं था ॾिसो, टेक्निकली फिज़िबल आहे? मुंहिंजा साईं पहिरीं ॻाल्हि त भाषा डैम जंहिं हंधि ठहे थो पियो उहो ज़िलज़िले जी एरिया में आहे, हिकु ॻाल्हि। ॿी ॻाल्हि आहे त भाषा डैम खे भरिजण जे लाइ 10 सालनि जो पाणी थो खपे जेको आहे ई कान। उते असुलु हिननि जो मसइलो इहो आहे त असां भाषा डैम ठाहियो, असां बिजली पैदा कंदासीं ऐं असां जेका थरकोल मां बिजली निकिरे थी उन ते रिलायंस में कंदासीं, असां पंहिंजी बिजली हेॾां पैदा कंदासीं। तंहिंजे करे भाषा डैम ख़ुदि जेको आहे कंट्रावर्शियल थो थींदो वञे ॾींहों ॾींहुं। अॻु में 20 साल अॻु में पीपुल्स पार्टीअ हिन ते रज़ामंदीअ जो इज़हार कयो, पर बाबा 20 सालनि में सूरत हाल मटिजी वई आहे। उहा साॻी न आहे रहणी, जेका काल ई सा अॼु आहे ई कोन। ऐं अॼु जेकॾहिं असां जेके टेक्निकल जेके आहिनि माण्हू इन ॻाल्हि ते थोरो घणो ई स्टैंड था वठनि पिया, मुंहिंजे ख़्याल में इहो वाइट कॉलर क्लास जो हिकिड़ो अलमियो आहे त हू डिघी नज़र खे पंहिंजो डिघी नज़र न रखंदा आहिनि पर शॉर्ट साइटेड थींदा आहिनि। मूंखे ताजुब थो लॻे पियो त राजपूत साहब जहिड़ो संजीदा माण्हू इदरीस राजपूत जंहिं ते असां फ़ख़ुरु कंदा आहियूं त हू तमामु वॾो ॼाणू आहे, उन माण्हूअ खे टेक्निकल खां सवाइ पॉलिटिकल एस्पेक्ट्स नज़र ई कोन था अचनि पिया। हीउ टेक्निकल मसइलो छा थियो आहे मां तव्हांखे सर्वे से ॿुधायां त अॼुकल्ह दुनिया में हिकिड़ी लहर हली पई आहे त बाबा सॼी दुनिया में टेक्नोलॉजीअ जेको आहे वॾियूं जेके आहिनि बरकतूं आंदियूं, वॾा सुख आणे छॾिया आहिनि। तंहिंजे करे हाणे आदर्शन उसूलनि जी ज़रूरत ई कान्हे, जेको ॾाढो सो गाबो टेक्नोलॉजी इहो सेखारींदी आहे। उन करे मूंखे अरमान थो लॻे पियो जॾहिं इदरीस राजपूत जहिड़ो संजीदा माण्हू इहो थो करे या हुन जहिड़ा के ॿिया बि माण्हू जेके आहिनि के टेक्निकल माण्हू इन क़िस्म जी ॻाल्हियूं था कनि पिया त उहा डिघी नज़र नथा रखनि पिया पर उहे शॉर्ट साइटेड चई था सघनि पिया। जीअं त साईं, हिकिड़े पासे डैम जो मामिलो आहे जिते ज़िद आहे त डैम ठहंदो त पाणी मिलंदो, ॿिए पासे जेको चोरी वारो आंसर आहे जंहिंखे रद्द नथो करे सघिजे, इर्सा जे मेंबरनि सिंध जे मेंबरनि ख़ासि करे बार बार निशानदेही कई आहे त फ्लड कैनाल बंदि कयो, सॼो साल वहनि था, पाणी जो शेयर ड्यू सिंध खे नथो मिले। इन पासे इहा गवर्नमेंट जी नज़र न आहे, चीफ जस्टिस जी नज़र न आहे, डेलिबरेटली इहो कयो वियो आहे या इन जे लाइ को ॿियो को मामिलो तव्हांखे सम्झ में अचे? साईं, उन में गवर्नमेंट जो प्रॉब्लम इहो छा आहे त अॼु बि तव्हां जेको आहे सो वज़ीर आला सिंध जी तक़रीर ॿुधंदव असेंबली में त उहा हुई जेके सूबे खे टोड़ण जूं ॻाल्हियूं था कनि, मां उन्हनि ते लानत थो विझां। कल्ह वज़ीर आला साहिबु उन्हनि खे भाकुर ॾींदो। इहो हिकिड़ी जज़्बाती कैफ़ियत पैदा करे ऐं शोशा छोड़े माण्हुनि जा जेके आहिनि हेॾां जो होॾे अटेंशन डाइवर्ट था कनि पिया। इहो जेको पाणीअ जे चोरीअ जो मसइलो आहे, जेको कुझु थिए थो पियो, मां जेको तव्हांखे अर्ज़ु कयो त तरबेला खां वठी
गुड्डू बैराज ताईं पाणी त चोरी थिए थो, पर सिंध जे कैनाल्स में पाणी चोरी थो थिए। त ही सभई जेके आहिनि हिकिड़ो उर्दू में पहाको आहे त एक ही सिफ में खड़े हो गए महमूद अयाज़, न कोई बंदारा न कोई बंदा नवाज़, सभु चोरीअ में मुलविस आहिनि। तंहिंजे करे कीअं हिक ॿिए खां पट खणंदा, हिक ॿिए खां परदो खणंदा। सिंध जो वॾेरो पाणी जी चोरीअ में हिते आहे त हिते सख़्तीअ सां जेको आहे सो मुब्तला आहे, सख़्तु नमूने सां। मांखे तो ॿुधायां पियो त अंग्रेज़नि जे दौर में का बि इजाज़त कोन हुई त कंहिं बि मेन कैनाल मां डायरेक्ट आउटलेट कढिजे। त मूंखे तइजुब लॻंदो त पीपुल्स पार्टीअ जे अचण जे बरकतुनि सां हिते 350 डायरेक्ट आउटलेट पहुतल आहिनि। त मूंखे सर्वेच ॿुधायो त जेको पाणी चोरीअ खां पंजाब जे ज़ोरावीअ खां बची हिते थो बचे, हिते असांजा इहे जेके आहिनि वॾेरा उहो पाणी चोराए वञनि त ग़रीब खे पाणी छा मिलंदो। मां तव्हांखे इहो थो ॿुधायां त मां मीरपुर ख़ासि जे पासे हिन पासे वियमि त वॾेरनि जूं नज़रूं आहिनि त इहे माण्हू जिन वटि 8 एकड़ 10 एकड़ ज़मीन आहिनि, इहे कीअं खपाईंदा त वठूं पोइ पाणी पाण ई बंदोबस्तु कंदासीं। इन क़िस्म जी सूरत हाल पैदा करे छॾी आहे त नंढो ज़मीनदार, नंढो आबादगार तबाह थिए, बर्बाद थिए, हिननि खे इन जी गिणती कान्हे का। तंहिंजे करे इहे साॻे ई इन में सिफ़ में बीठल आहिनि। साईं, उर्दू मीडिया में ख़ासि करे या जेको पंजाब जो माण्हू आम ज़हन में रखे थो त बाबा हेठि समुंड में पाणी ज़ाया पियो थिए। हाणे ॻाल्हि इहा सम्झ में नथी अचे, मूं काफ़ी दफ़ा ॾिठो आहे कोटड़ी जे बिराज तां गुज़रंदे हेठि मिठी थी उॾामे, ऐं गुज़िरियल इहो 4-5 सालनि खां इहो अलमियो आहे त पाणी न हुजण जहिड़ो आहे। माण्हुनि खे अलाए कहिड़ी परसेप्शन इहा ॾिनी वई आहे लॉलीपॉप, बाबा पाणी ज़ाया थो थिए, तंहिंजे करे सॼे सिंध में बि न आहे ऐं मथे बि अज़ाब आहे। इहा किराए पाणी जी शॉर्टेज जी पंजाब में न आहे, उतां जो माण्हू किराए नथो करे पाणी शॉर्टेज जी, उन्हनि खे पीअण जो मसइलो न आहे। हिकिड़े ई मुल्क में 2 अपर ऐं लोअर रिपेरियंस में बिल्कुलु ॾींहुं ऐं राति जो फ़र्क़ु आहे। इनखे तव्हां कीअं था ॾिसो? इहो शोशो आहे या इहो हीअं त असांजी जेका नामहाद नेशनल मीडिया आहे उहा जेका आहे माफ़िया जो किरदार थी अदा करे पई। उनखे जीअं मथां हुकुमनामो थो मिले उनखे छापे थी पई। ऐं कॾहिं बि तव्हां न ॾिसंदव त जेके बि हिते इलेक्ट्रॉनिक या प्रिंट मीडिया आहिनि, जेके ख़ासि करे उर्दू जे प्रिंट मीडिया जो, उन्हनि जो मुहबे वतन वारो किरदारु कोन्हे को। मुहबे वतन माना सिंध दोस्त जो किरदारु कोन्हे को, एंटी सिंध आहे। तव्हां ॾिसो पुराणी अख़बारूं खणी वन्यू टी मुखालफ़त, MRD जी मुखालफ़त, यानी सिंध में या हिन मुल्क में का बि जमहूरी मूवमेंट हले उन में ही नेशनल मीडिया मुखालफ़त करण जो पंहिंजो जेको आहे सो हक़ रखंदी आहे। उन सबबु आहे त पाकिस्तान में जेको क़ौमी तसवुरु आहे पाकिस्तान जो, सो ई ख़ुदि हिन महिल ताईं मेच्योर न थियो आहे। हिन महिल ताईं पाकिस्तानी क़ौम जो को जेको आहे ख़ाको जुड़ी रास न थियो आहे। त उर्दू मीडिया जो जेको तरीक़े वारदात आहे उहो नेशनल मीडिया वारो न, पर येलो जर्नलिज़म वारो आहे। ऐं जेको कुझु चवनि था ई वेठा उनमें सिर्फ़ु इहो आहे त सिंध जे वसीलनि ते कब्ज़ो कीअं कजे, सिंध खे कीअं पंहिंजी कॉलोनी बणाइजे, इहो सभु उनजे लाइ वारदातूं थी रहियूं आहिनि। ऐं हिननि माण्हुनि खे जेके वॾनि शहरनि में रहनि था पिया, उन मुसीबतुनि जो अहसासु कोन्हे को त जेकॾहिं सिंध में पाणी जी खोट थींदी त हीअ जेके सिंध जा वॾा शहर जंहिंमें कराची थी अचे, हैदराबाद थी अचे, हाणे त नंढा शहर बि पाणी पीअण खां महरूम थींदा था वञनि पिया। ऐं उनजो हिननि खे लालीपाप इहो ॾिनो अथई त डैम ठही पवंदो त सभु सुख थी वेंदा। बाबा डैम जॾहिं न हुया तॾहिं केतिरो पाणी हूंदो, तॾहिं वधीक पाणी हूंदो हो। उहो पाणी केॾांहुं थो वञे? त मां तव्हांखे थो चवां त सिस्टम में उतां खां तरबेला खां वठी पंजननि ताईं पाणी चोरी थो थिए। इन ते कंट्रोल कनि त 30-40 हज़ार क्यूसेक वधीक पाणी थींदो, सिंध जी खोट बि पूरी थींदी ऐं समुंड में हेठि पाणी बि वेंदो। हिन वक़्तु समुंड ॾांहुं पाणी नथो वञे, समुंड काहींदो थो अचे। ऐं माहिरनि जो चवणु आहे त जेकॾहिं हिन ते कंट्रोल न कयो त 2050 जे अंदरि इहो पाणी टके ऐं सिजावर जे शहरनि में काहे पवंदो समुंड जो पाणी। ऐं इन ॾुखी सूरत हाल में जॾहिं समुंड काहे पवंदो ऐं सिंध सां एॾी वॾी वेधन ऐं जुठ आहे त सिंध में जेकी सान्यावंद जी टीम आहे, क़ौम परस्त धुरियूं आहिनि, तव्हांजी पार्टी समेत, इन्हनि को लाहे अमल जोड़ियो आहे इन समूरे मामले खे मुंहुं ॾियण जे लाइ? यार इहो अहिड़ो सुवाल कयो अथई जो खिल थी अचे, रोअण बि थो अचे।
अच्छा असां वटि क़ौमी सियासत ऐं तरक़ी पसंद सियासत 11 महीना सुठी हूंदी आहे, 1 महीनो जाॻंदी आहे। तव्हां इलेक्शन में ॾिठो त इलेक्शन में मार्च ओचितो ख़बर पई त सभई बीहजी विया इलेक्शन में, को किथां बीहजी वियो, को किथां बीहजी वियो। असुल में अलमियो वॾे में वॾो इहो आहे त क़ौम परस्त या तरक़ी पसंद धुरियूं हिकु हंधि वेही को फार्मूला तय करे 5-7 सालनि जे लाइ उन ते विहण लाइ तयारु कोन्हनि के ऐं तीर तुकले ताईं एडाफिज़म ते गुज़र सफ़र थी कयूं। पर मां जेतिरे क़दुरु एजीपी जे बारे में जेकॾहिं तव्हां मूंखां राय पुछी आहे त एजीपी जे सदर जी हैसियत में मां सदाईं चवंदो आहियां त असां अकेले सर ही जेको आहे पर्श खणी न सघंदासीं, ही छपर खॼी न सघंदो। असां जेसि ताईं गॾिबासीं न तेसि ताईं जेको आहे मामिलो तइ न थींदो। असां खां सवाइ ॿियूं जेके बि पार्टियूं जॾहिं ॻाल्हाईंदियूं उहे महसूसु माण्हुनि खे ईअं कराईंदियूं त असां खां सवाइ सिंध में ढींग लॻी पई आहे। हाणे जेसि ताईं इहो फ्यूडलिस्टिक मसइलो न वेंदो ऐं जेसि ताईं इहे असांजा फ्यूडल रवैया न वेंदा त असांखे कंहिं बि हालत में गॾिजी वेहणो आहे, गॾिजी कमु करिणो आहे। हिकिड़ो मूं त हिन हद ताईं थियो त बाबा 5 सालनि जे लाइ हिकिड़ो मुतहिदा महाज़ था ठाहियूं सिंध जे इशूज़ ते। उन मुतहिदा महाज़ में सिर्फ़ु हिकु कहिड़ी ॻाल्हि रंड त बणी जॾहिं मूं चयो त कन्वीनरशिप जेका आहे उहा फिरंदी रहंदी, माना 6 महीननि जे लाइ हिकिड़ी पार्टी थींदी कन्वीनरशिप, त 6 महीननि जे लाइ ॿी थींदी। सेक्रेटरी जेकॾहिं मुस्तक़िल रखो त उन पार्टी जो को बि जेको आहे माण्हू कन्वीनर न थींदो। इहे सभई शयूं जेके आहियूं डिस्कस अची वियूं, फाइनल थी वियूं हुयूं। पर उन खां पोइ सभिनी खे इहो वहम वेठल हो त असांजो वहम कहिड़ो आहे त मतां फलाणे सां गॾिजूं, मतां उहो असांखे गिड़काए वञे। इहो ख़ौफ़ आहे। इहा ख़ौफ़ जी बीमारी उते थींदी आहे जिते क़ौम परस्तीअ में फ्यूडल रवैया हूंदा आहिनि, जिते आमराना रवैया हूंदा आहिनि, या जिते अशराफ या क्लास जेको आहे तो क़ौम परस्तीअ जो रूप धारे ऐं पोइ माण्हुनि खे चरियो बणाईंदो आहे। तंहिंजे करे इन मामले ते आउं त चाहियां थो त हिकिड़ो वॾो मुज़ाकिरो जेको आहे वासा सिंध ते थियणु खपे। उन में मुज़ाकिरे में सभिनी खे विहारियो वञे त बाबा तव्हां सुवाल ई हिकिड़ो पुछिजो, इहो सुवाल ई न आहे पुछिणो त बाबा तव्हां जेके सिंध जी दोस्ती, सिंध जी भाइटीअ, सिंध जी हिमायत में राति ॾींहं तव्हांजी निंड फिटी पई आहे, आख़िर तव्हां गॾिजो छो था? सॼी ॻाल्हि पधरी थी पवे। जेकर हिते जेकॾहिं ईअं सम्झो त असीं जेकॾहिं गॾिजूं नथा, असां को मुतहिदा महाज़ नथा ठाहियूं त पोइ असांखे पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइण जो बि को हक़ नथो पए। साईं, इमरान ख़ान जे गवर्नर हाउस में तक़रीब वारे ऐलान खां पोइ नादरा पारां हिकु अॼु लेटर जारी थियो आहे। हाणे केर बि कार्ड ठाराए सघे थो, कंहिंजी बि इंक्वायरी न थींदी, मतिलबु त क्लीन रस्तो कयो वियो आहे। इन समूरे मामले ते तव्हांजी पार्टी समेत छा लाइ अमल सिंध जो माण्हू जोड़े, कंहिंजे कॾ जोड़े, का ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे त धारियनि जी इन लोध खे जेको सिंध मथां मढ़ण जी कोशिशि आहे उहा त कामयाबु थींदे नज़र थी अचे। मां अॼु पंहिंजी तक़रीर में मलीर में जेको मां मलीर बार काउंसिल में कई, उन तक़रीर में हिन ॻाल्हि जी निशानदेही कई हुई त आइन जो आर्टिकल नंबर 15, आर्टिकल नंबर 23 असांखे तहफ़ुज़ फराहम करे थो पियो। हाणे उन में ईअं थींदो आहे त हिकिड़ियूं धुरियूं विढ़ंदियूं आहिनि कानूनी फ्रंट ते, ॿियूं विढ़ंदियूं आहिनि सियासी फ्रंट ते। कानूनी फ्रंट ते मूंसां अॻु हिकिड़े दोस्त ॻाल्हायो, उन मूंखां इहा तव्हां वारो सुवालु पुछियो। मूं उन दोस्त खे चयो त तव्हां पिटीशन तयारु कयो ऐं मां उन पिटीशनर जी सुप्रीम कोर्ट जे साम्हूं ईंदुमि। उन मूंखे चयो त सुभाणे शाम जो असां गॾिबासीं। हाणे जेकॾहिं उहो थिए थो पियो त उन में हीअं आहे त आइन जे आर्टिकल नंबर 15 ऐं आर्टिकल नंबर 23 में बिल्कुलु जेको आहे फेडरेटिंग यूनिट्स खे हक़ आहिनि त हू न रुॻो धारियुनि जी आबादकारी जे ख़िलाफ़ ॻाल्हि कनि ऐं उन सां गॾोगॾु उन्हनि जे प्रॉपर्टी वठण ते बंदिश आहिनि, पर नई कानून साज़ी या आइन कानून साज़ी करे था सघनि। त जेकर इमरान ख़ान जेको हुकुमनामो जारी करे वियो आहे, इहो हुकुमनामो जेको आहे हिन जी का बि कानूनी ऐं आइनी हैसियत आहे ई कोन। इहो पार्लियामेंट जो मसइलो आहे। असां जॾहिं अॻे दफ़े नादरा जे आॾो बुख हड़तालुनि ते वेठासीं, स्ट्रगल कयोसीं त ही अढ़ाई माण्हू जेके आहिनि ब्रेकआउट करे भॼी विया। असुल हिन जे नियत में ॿियो कुझु कोन्हे को खलल। मसइलो थियो आहे त कराचीअ में हाणे जेका आदमशुमारी थी चुकी आहे उन में हिन सिंध कराचीअ जे वॾे शहर में सिंधियुनि जो 60 लख तादाद अची वियो आहे। हाणे 60 लख तादाद उन्हनि माण्हुनि खे पेट में सूर विझी छॾियो अथऊं जेके कराची हमारा चई सॼी कराचीअ खे तबाह कंदा हुआ। ऐं इमरान ख़ान जो मसइलो कहिड़ो आहे त इमरान ख़ान जो मसइलो
ॿियो कुझु बि कोन्हे को। हू चाहे थो त मूं हितां जेके सीटियूं कढियूं आहिनि उन्हनि सीटियुनि खे मां हिते मेंटेन कीअं कयां। तंहिंजे करे उहो असांजी हिमत ते मुनासिर थो थिए। ॿ फ्रंट आहिनि असांजे लाइ, हिकिड़ा आइनी कानूनी ऐं ॿिया सियासी फ्रंट। जेकॾहिं असां को चङो फ़ैसिलो कयोसीं, जीअं उथी बीह रहिया हुआसीं अॻिए दफ़े त DG नागरा सभई टीमूं त अची वियूं, सभिनी असांजे पंहिंजा कूड़ा सचा दस्तावेज़ ॾेखारिया। आख़िरी इहा ॻाल्हि वञी गवर्नर हाउस ते पए थी। गवर्नर हाउस में AJP जे पारां ऐं ॿिए SUPA तरफ़ां जेको आहे ज़ैन शाह गॾिजी हलियो। गवर्नर वञण वारो तंहिं करे उन असांखे लालीपाप ॾेई छॾियो त बाबा मां मथे मर्कज़ खे उमाणियां थो। मतिलबु त असां मज़ाहिमत कईसीं, असां निकिरी त पऊं न। असांजो मसइलो कहिड़ो आहे? वॾे में वॾो सर्वे ते जेको सिंध जे सियासत जो मसइलो आहे त असां इनफरादियत पसंदि आहियूं। तव्हां सां मां शेयर थो कयां पियो त हिते जेको ही पंहिंजो खंभे गुम थियल सियासी कारकुन इंसाफ़ जो मसइलो आहे, उन में तव्हां ॾिसो त हर को पंहिंजे मुंहुं बीठो आहे। हर को पंहिंजे मुंहुं थो सम्झे त मां जेको आहे सवा शेर आहियां, ॿियनि जी कंहिं अहमियत ई कान्हे का। हा, असीं जेके आहियूं AJP वारा जेके सिंध प्रोग्रेसिव कमेटी जेके यूनाइटेड फ्रंट में वेठा आहियूं, उहे चारई जेके उते वेठा आहियूं, अवामी जमहूरी पार्टी, अवामी वर्कर्स पार्टी, कम्युनिस्ट पार्टी, GS महाज़, असां चारई जेके आहियूं उन्हनि सां गॾिजी बिना कंहिं शर्त शूर ते साथ ॾींदा रहिया आहियूं। ऐं मूंखे ताजुब लॻो त जॾहिं असां उन्हनि खे चयोसीं त बाबा को गॾियल लाहे अमल तयारु कयूं, त मूंखे उन दोस्त जो नालो वठंदे ॾुख थो थिए तमामु। ऐं शायदि तव्हांजो वॉइस ऑफ सिंध सां बि उन जो तालुक़ु आहे। जाफ़र मेमून उहो ॼण मेड़ो फिटाइण आयो। मूंखे एॾो ॾुख थियो त जाफ़र खे ख़बर ई कान्हे ही त इहो जेको ठहियो हो फ्रंट, उन जा असीं जेके आहियूं बानी मेंबर आहियूं। इन क़िस्म जूं हरकतूं जेके आहिनि उहे असांजे लाइ नुक़सानकार आहिनि। जेसिताईं अदा असां पंहिंजे ज़हन मां अनापरस्ती न कढंदासीं ऐं पाण खे अकुल सॾण वारे सम्झण वारे मामले सां हथु न खणंदासीं, तेसिताईं हिकु मुतबादिल शइ पैदा न करे सघंदासीं। अमान साईं, आख़िरी सवाल, सिंध जे माण्हू खे अॼु हिन दजाली दौर वारी सूरत हाल में तव्हां कहिड़ो मैसेज था ॾियो? अॼु हिकु मां ॻाल्हियूं थो कयां पियो। हिकिड़ो आहे त वेहण खां सवाइ का बि वाह कान्हे का। वेहण माना स्ट्रगल करणु। वेहण माना इहो न आहे त डंडा ऐं पाठा, वेहण खां सवाइ ॿी का वाह ई कान्हे का। ऐं यूनिटी करण खां सवाइ बि ॿी वाह कान्हे का। ऐं इहो सिंध जे माण्हुनि जो या पढ़ियल गढ़ियल माण्हू जेको हाणे बाशऊर थी पिया, उहो मुंहिंजे ॻिचीअ में बि ॿियनि जे ॻिचीअ में हथ जीअं असां खां पुछे त तव्हां छो नथा गॾिजो पिया। जेसिताईं अवाम जो प्रेशर, सिंध जे माण्हुनि जो प्रेशर क़ौम परस्त ऐं तरक़ी पसंद धुरनि जे मथां न पवंदो, शायदि तेसिताईं हिननि जो मिज़ाज सही न थी। वॾी महिरबानी अमान साईं, तव्हां डिटेल में असांखे असांजे सवालनि खे, असांजे सामईन जे ज़हननि में पैदा थियल सवालनि ऐं मुंझियल ख़्यालनि खे क्लियर कयो। सामईन, असां सां गॾु साईं अमानुल्लाह शेख साहब हुया, अवामी जमहूरी पार्टी जा अॻवान, सीनियर वकील। ऐं असां इहो ॿुधी ॾाढो ख़ुशि थिया आहियूं त साईं ॿियनि क़ौम परस्त तंज़ीमुनि खे गॾु वठी हली अमली तौर ते को कमु करणु चाहिनि था। असां दुआगू आहियूं त साईं अमानुल्लाह ऐं उन जे टीम अहिड़ी जुड़े जेकी न रुॻो कानूनी वेड़ विढ़े पर सियासी तौर बि वेड़ विढ़े। इन ॻाल्हि सां पंहिंजे मेज़बान सर्वेज ओढो खे इजाज़त ॾींदा त हाणे उथण जो वक़्तु आहे, हाणे उथी विढ़ण जो वक़्तु आहे। ऐं विढ़ण साईं वारी ॻाल्हि डंडा बाठा न, पर हाणे मैदान खे मल्हाइण जो वक़्तु आहे ऐं पंहिंजनि मामलनि खे ओन करण जी ज़रूरत आहे, इन मोहबत सां ऐं इतिहाद सां। इन ॻाल्हि सां पंहिंजे मेज़बान सर्वेज ओढो खे इजाज़त ॾींदा। वरी कंहिं ॿिए प्रोग्राम में कंहिं ॿी ॻाल्हि सां अवां जी समातुनि में जल्द हाज़िर थीबो। सदाईं गॾु। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़
सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।